भारतीय जनता पार्टी म्हणटा ते एक प्रोपगंडा मशीन आणि देशाच्या सगळ्या जनतेक खबर आहा की नरेंद्र मोदीन देशाच्या जनतेक कशें फटयलें. पयलीं सांगलें अच्छे दिन येतले. आज 12 वर्सां जाली, प्रत्येक देशाचो नागरीक आज काबार जाला. कोणाच्या हातीन आज पयशे ना, अनएम्प्लॉयमेंट वाडला, बेजीक सुविधा लोकांक मेळना. दुसरे ताणें सांगिल्ले 15 लाख रुपया सगळ्यांच्या अकाउंटान घालता म्हणून. खंय गेले ते 15 लाख? तिसरे ताणें सांगिल्ले की वर्साक आपूण 2 कोटी रोजगार दितलो. आज 12 वर्सां जालीं, 2 कोटीच्या हिशोबान 24 कोटी मेळपा आशिल्ले, मेळ्ळो. आज गोंयचो युवा आज तडफडटा मरे. सो दिस इज अनादर हिपोक्रेसी ऑफ भारतीय जनता आणि नरेंद्र मोदीचे सरकार. लोकांक दिशाभूल करचे न्ही. आता नारी शक्ती वंदन अधिनियम हे जे बिल जे हाडलां, दिस इज अ फार्स. कित्याक ते बिल जर आमी पळयत, दॅट बिल इज अ डिलिमिटेशन बिल. वुमन रिजर्वेशन बिल 2023 सगळे युनायटेड ऑपोजिशन पार्टीन इन्क्लुडिंग काँग्रेस पार्टीन समर्थन दिल्लें. युनॅनिमसली विथ वन वॉयस वी हॅव पास द बिल. नरेंद्र मोदी कोण आडायता ते बिल आज इम्प्लिमेंट करपाक? जो एक रॉंग प्रोपोगंडा हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि जे अंधभक्त जे आसा तांणी बंद करचे. आम्ही अजूनही सांगता, आमचे लीडर श्री राहुल गांधीन सांगला की तुम्ही 2023 जे बिल हाडले फॉर वुमन रिजर्वेशन, वेर वी हॅव सपोर्टेड, गेट इट इम्प्लिमेंटेड, वी विल हेल्प यू इन दॅट. मोदी सरकार ते कित्याक करना? 2021च्या सेन्ससा प्रमाणे वुमन रिजर्वेशन कर, वी आर रेडी. बट वुमन रिजर्वेशनच्या नावार तू जर तर डिलिमिटेशन बिल चोर वाटेन हाडटलो जाल्यार ते ह्या देशाच्या जनतेक ते कबूल ना. सेन्सस 2000 तू आता 27 करता म्हणटा. लेट कास्ट सेन्सस हॅपन अँड देन विथ डिलिमिटेशन लेट द नंबर ऑफ सीट्स इन्क्रीज जाता काय डिक्रीज जाता ते सेन्ससा प्रमाणे ठरवूया मरे. वाय नरेंद्र मोदी इन बॅकडोर वॉन्ट्स टू गेट दिस bill for delimitation in the name of women reservation? That we will not agree. And I think this BJP's attempt of misleading the people of the country has been defeated yesterday. They knew very well that this bill will not succeed. That is the reason when now 2 states elections are going on, when code of conduct is going on, they have got this only for political mileage, nothing else. Tamil Nadu and West Bengal are going for polls. What was the hurry and need to get this now? He could have got it later. And who stops Narendra Modi in implementing the 2023 bill for women reservation? Please do it. As per 2011 census, do it. अरे तू म्हाका सांग, आज नरेंद्र मोदीच्या कॅबिनेटान तो आज नारी शक्तीचे उलयता. कितली महिला पोर्टफोलिओ दिल्ल्या ते पयलीं ताणें सांगचें. गोंय राज्याचे जर आमी उलयता, ओ आज प्रमोद सावंत उलयता काँग्रेसीचेर. प्रमोद सावंताक विचार की आज गोंय राज्यान कितले % रिजर्वेशन ताणें कॅबिनेटान महिलांक दिले? 0. प्रमोद सावंत हॅज गिवन वुमन रिजर्वेशन इन हीज कॅबिनेट 0%. पयलीं ताजेर उत्तर दिया आणि मागीर म्हाका दिसता लोकांक मिसगायड करचें. सो वी कंडेम this act of BJP where they are trying to misguide the people of India, misguide the people of Goa, that Congress party is opposing the bill. We are not opposing the bill. In fact, we have given full support to implement the women reservation bill. But yes, if you are going to get the delimitation bill before the caste census, we will not agree. I think correct representation for the weaker segment, weaker section of the society has to be given. So let the caste census happen first, and then with due process the delimitation, let it come in the in front of people, and then I think the clear picture will come out. But if they are going to do backdoor entry, then Congress party is not going to be there for this bill.